चल यार, नानचुन दिन एकदम जल्दी पहा जाथे साले ले, 9 बजथे, काम धाम में जाए के बेरा। चल जल्दी जल्दी तेल फूल ला चुपड़ देथों। ए, सुन तो जी। हाँ जी, काय? एकर बैठ, सुन। काय जी? मोर ड्यूटी जाए टाइम हो गे, मैं काम में निकलत हूँ। अब देख, एक चीज है, एक चीज पर मोर बहुत जोर से गुस्सा आथे। जब भी मैं काम धाम ले आथों, ते घर में रहिबेच नहीं करस, घर में रहिबेच नहीं करस। आय, पड़ोसी घर गे रहेंव बैठे बर, तब उठे बर। तै का करे, घूमे नहीं जा सकत? मैं नहीं जाना है बे, काकरो घर नहीं जाना है। का चीज के तोला कमी बता? आय, आईफोन है बढ़िया, आय, बड़े जन कलर टीवी ले देहूँ, टाइम पास कर, आय, बैठे चले जाथस पड़ोसी घर, बैठे चले जाथस, का कहीं देथे का? खाए पिए बर ते मोहा गे हस रे। अरे मोहाए वाला बात नहीं जी, टीवी ला कते चला देखा, और मोबाइल ला कते चला, कते टाइम में को चखा, तो संगी मन घर बैठे ला चल। नहीं जाना है, रोज के जाबे। अरे महीना 15 में एक आध दिन बन जाथे, बन जाथे। रोज ही साले, रोज साले सगरे तारे लगा के ते पड़ोसी घर बैठे जाथस। नहीं जाना है, मतलब नहीं जाना है। कोई आज गेस नहीं तो गोड़ हाथ ला तोड़ दूँ, बता देहूँ ना। तुम्हारा तो खाली यही सूझे नहीं कि तोला लाज शरम लगथे कुछ। और चल दे तो का हो जाथे? एक बैठ के तो आथा, का करत हस दीदी, का साग खाड़े, का करत हवस, यही सब तो पूछथा। और तोला का है? उत्तर है तो ओकर डौका सन प्यार नहीं कर सकत, ओकर डौका ओला कितना सुघर प्यार करथे, समझ गे, ओला कितना सुघर रखे है घर में। आज ओकर आनी बानी के लेवत है, साड़ी नया नया लेवत है, आज लुगरा लेवत है, साया लेवत है, ब्लाउज लेवत है, और यहाँ तक कि नया नया चूड़ी तक लेवत है। और तोला कह दे, इतना साल हो गए तोर घर में आए, एको का निकले हो बे कुछ? रा, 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 अतिक मोह माया बतात हस, चंदवा सन तो कोई तोर सांठ गांठ तो नहीं है रे? दादा, तोला कुछ लगथे जी, ले बता, लाज शरम हवा कि उल बेच दे हवस तैं? त कइसे ओकर बारे में बतात हस, सेगा ठन अरे, त अपन बाई ला मया करके रखे हवा, सुघर तइसने तो हूँ वाला रख ना भाई। ए, चुपचाप रह रहा, नहीं जाना है मतलब कहूँ नहीं जाना है, ते अपन घर में रह, खा पी, आराम कर। देख भाई, ते महिला उला के बीच में बोले मत कर, समझ गे? ते अपन जैसी काम में जाके ओती रहता है। तैं महिला के बारे में मत कुछ नहीं जाना, मत बोले करता है, मत कूदे करता है। अपने अपन चिल्ला गई भाई। देखत हस एकर सुतई ला, ठाड़ बिहन्ना पग पग आ गे हे। अब ये डौका राज अभी ले आराम फरमात। अरे उठबे, काम बुता जाबे गा। उठ ना। का हो गे वो? का हो गे वो का? ठंडा में एकदम से रे। कै बज गे वो? कै बज गे? 10 बज गे। 10 बज गे? पागल हो जाएगा, अभी 8 तो बजे होही हो। देखा मोबाइल कहाँ है मोर? मोबाइल कै बजे थे? कहाँ है? सुन ना। ठंडा लगा तेरे सीधा तो 2-3 कति चल रहे उठ के हो। कहाँ चल रहे हैं? एकदम चकाचक तैयार हो गए, कहीं जावे का? त नहीं जाबो, हमर संगी मन घूमे जाते होही। अब तैं काम बुता नहीं करस का? घर में जाते के चाउर नहीं है, कुछ नहीं है। अरे अच्छा चिंता मत कर, अभी काम में जहाँ मैं 8 बजे थे, लइका मन स्कूल गए। तोला का पता रही? चाय लाए का दिन भर के तक, हाँ, चाय लाए हे, बने पी ले। हाँ, सुन ना, सुन ना, मैं चाय पीता हूँ, मैं जाता नहा वहा के अपन तैयार होके, हाँ, खाना वाना बना, बन गया खाना? खाना तो मैं कब के बना डाले हूँ। पियन दे, चिल्ला मत। आ, सुन ना जी, ओए। ओ नया डिजाइन के चांदी के करधन आहे, मोर बर ले देबे का? तोर बाप ने हला दे हे ना, चीज त लेहा, दुनिया भर के गोठियात रहिथे, हैं? बांटा ले लेके देखा, तोर जांगर नहीं चला, दुनिया भर के गोठियात रहिथे। पियन दे चाय चुकाई हो। चलवा डौका, कभू जाए डौकी के प्रेम ला नहीं जाने गा। जा तो देखबे, वो कुर्री बाल वाला ढोल ढोल। अरे, तो कचर, कचर, तो कचर, हट, भाई, मैं जात हूँ, नहाए त जा। सुन ना, टिफिन में जोर के रख मोर बर। हाय दाई, मैं तो डरा गे रहेन। महू ह कइसे भारी लोभनी नो, दुनिया भर के तो पहिने हो आनी बानी के, तेमा बने मया करथे मोरो घर वाला ह। हाय, सादा ही सब्बे काम म तो हो गे, अब कुछु नहीं बचे घर के काम। अब जात हो रितु दीदी मन घर बैठ के आ जात हो। दीदी, ए आई बहिनी, आओ। का करत हस? आई बहिनी, आओ, बैठो, आओ। अउ बता बहिनी, बस बढ़िया? हाँ, बढ़िया हमन बहिनी। आज तो भारी सज धज के आए बहिनी, कहूँ जात रहे का? अरे, मोर घर वाला घर ले निकलन नहीं देत रहिस बहिनी, तो काम म गिसे ना, तो सोचे तोला थोकन बैठ के आ जाओ। अउ कल तो काका सीक्रेट बात बता कहे रहे, ले ना बता ना। ता गे रे निपोरी, मोला कहत हवस। तब बोले ले ना बता ना, ताय पहला बता ना। अच्छा, रुको बतात हँव। देख, हमर यहाँ के तो बहुत सख्खा हवय, लेकिन ना तभो लोग जाना नहीं जाने। मैं अपन मइके जाथंव ना, अपन सेटिंग, पुराना सेटिंग ना मिल के आ जाथंव। अब हम यहाँ पढ़त रहेन ते टाइम में। हाँ, हाँ। ओ मोर क्लास में लड़का रहिस हवय। अच्छा। अति मया करव यार, भारी गिफ्ट देवय मोला। हाँ, तो मिले जाथस कि नहीं जाथस, मिलके जाथस ता? ना, अब ओकरो बर बिहाव हो गे जी। अरे, तभो रे प्यार, प्यार, तेरे पगली ते नहीं जाते ओकर मिले ला? नहीं जाओ, तय जाथस। अरे, देख, मैं तो आड़ा पड़ोस सब्बे झन ला लाइन मारथंव, है ना? अउ ना, अपन मइके जाथंव ना, तो अउ डहर के दू चार झन टूरा हवय, पुराना पुराना सेटिंग, तेकरो लग मिले चलथंव, एक आध झन ला अउ पड़ जाथे। अब ना, मोला झन पसंद करथे यार अभी ले। सही बात। करथे त। ये महू ह ना, उहू ला ये के, ये के? बता नहीं यार। यार, मैं पानी जात हूँ ना, हाँ। त टूरा पोटार के हाथ ला अइसे धर डारिसे। दादा, त तोर जीव धक धक नहीं होय या? छोड़ा के भागे नहीं पड़ के ते, हाँ। सही बात। अउ दुकान वाला हा। हाँ, हाँ। फेयर लवली ले जात हूँ। त सही। थोड़ा करना, अइसे के, अइसे बस कर देबे। दादा। फ्री में दे देथे यार। त महू इसने कर ला का, एक झन अउ हवय दुकान वाला, वो सुहाग भंडार वाला, ये एकदम घुरे घुरे देखत रहिथे, लाइन मारथे। अउ ना, ओ दिन तो कहत रहिसे, नंबर उंबर देवा का अइसे के। अरे। त मैं ना डर के मारे नहीं झोंके यार। नंबर ले लेबे बहिनी, गोठियाबे। ए डब्बा हमर के चंदवा भाई सगा है बहिनी। ए, हमरो घर के है यार। वो है ना, ओला पतेच नहीं लगना चाहिए। अइसे चक्कर चला है, अइसे चक्कर चला ना कि वो झन पूछ। हाँ, आधा मुड़ी में तो चुंदी नहीं है ओकर। सही बात। अब मोर चुंदी देख, यहाँ लंबा लंबा, मोर दाई ददा मन मोला ठग के शादी को टोपी पहन के बहिनी सगा गई, ले बता। ये तो बहुत, बहुत नाइंसाफी होइस। नाइंसाफी, ओकरे तो टूरा भारी पसंद करथों यार। दादा, हमर यहाँ के ना, वो दू तीन झन लड़का हवय, बता तो ओकर का का नाम है बतावा? एक झन के अर्जुन, है ना, एक झन के अजय, एक झन के सूरज, एक झन के बदसूरत। लेकिन बदसूरत ना है ना, तेने ह गजब के दिखथे यार। चार पांच झन टूरा हवय एकदम। एकदम मजा आ गे। दिक्कत में करथे। अब काय करबे? अब अपन मइके में ससुराल आ गे। तो सुन ना बहिनी, आज सब गोठ ला गोठिया रहा हो, त कल वो काला गोठिया हो। हाँ, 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 ठीक, ठीक। तोर सास के बारे में भारी सुने हूँ, अति लड़ाई झगड़ा तो सुनाथे। मैं अपन सास के बारे में बताऊँ, तैं पहले अपन सास के बता। ए बहिनी, हम मर जाती है, अच्छा ये भाई। भारी लपर लपर चाटत रथे बहिनी। दू दिन इंस्टाग्राम में वीडियो बना देन, फिल्टर लगा के कदे। हाँ। त दादा का लेबे, कारी कलुट्ठी हवय, अउ वहाँ इंस्टाग्राम में वीडियो बनाथे, अइसे वइसे के गाँव भर बहिनी चारी कर दे रिसे बे। तो बेइज्जती कर दे, तइसे लगथे मोला। हाँ, बेइज्जती कर दे बहिनी। अउ साग म ना, या झोर नहीं राखबे, हाँ। त झोर काबर नहीं राखे कथे? पता है ना, माड़ी भर ना झोर ला रख देकर कढ़ैया मा, अउ दू चार फर भर रांधे कर, अउ आधा सब्जी ला भुंजा त निकाल देकर, ओकर बर ना माड़ी भर पानी रख देकर। तैं बने सुख म रथस काय बहिनी? ए, मोला झन पूछ रे, काबर बतावा, मोर सास ना एतका तंग तूफान देथे ना, ते कि मैं का बतावा, वो कब मरा के देखा करे, कब मरा के। अरे नरियर बद देना रे। अरे नरियर बद के देख रे, बकरा बदे, अरे बकरा तब बोलो डोकरी नहीं सिरावत रे, वो कब मरती त कब मैं पेट भर भात खाती, मैं इससे सोचा था, लेकिन का बताबे भगवान, अब तक वो डोकरी नहीं मिले बतावे। हाँ। अत्याचार हो गए रे। हमर घर डोकरा बने रिसे ओ, डोकरी अच्छा खराब हे। हाँ, त हमर घर डोकरा वाला छोड़ के तेकरे सेती चल दे हवय हमर ससुर ह। त काय बना डारिस का बहिनी? अरे, ओला कोन बनाही, ओकर मुख देखे नहीं बनावय। हाँ, ये चाय चाय तो चलत रहिथे, ओकर मुंह ह राय राय, आय, पात मरत ला खाए वाला सिस्टम चलत रहिथे। कोहकोल खा लेथे बहिनी, बोर बर नहीं रखय, बोर बर नहीं रखय। वो करैया ले भाई गे, वो इच्छा लड़वात हे बहिनी। वो इच्छा लड़वात हे, अउ करैया म सब्जी ह नहीं रहय बहिनी, मोर बर वो अपन ह सगरी सब्जी खा डरथे। अउ मोर लगो, मोर गोसैया ल मोर गाली खवाथे, हाँ, मोर बर साग नहीं रखे। अरे सुन तो रे, अउ वो दिन गागर बनाए रहा काय? त पताल के चटनी म तैं ह खा डारे काय? हाँ, हाँ, अउ ओकर बाद मिर्चा चटनी, तहूँ ह बड़े कलंकनी नन बहिनी, ओते कन दुख ल नइ देवय वो। अही, नजरे छ नइ परिस हे, देख ले गोठियात गोठियात कतका टाइम हो गे रे, है ना? 11 बज गे, ओ दे 11:30, अउ जात हो रे घर, डोकरी ले ना, ना थोड़ा चाय चाय करथे रे। बैठे रहना बहिनी। समझ ना, मैं वहाँ बिहान गिर दे, ते समझ ना, समझदार रे, तैं दुख तकलीफ में मोर एक तो नहीं झेलत हो रे बहिनी, जात हूँ। ये ह तो मोर चंगा म फांसिस नहीं, काकर करा उधार पैसा मांगव। प्यास म मरत हंव, पानी नहीं लेगे पावत हे। बहू, ए बहू, ये तो कहाँ खुसरे रथे तो अतका चिल्ला। का हो गया? बड़ा सा चिल्लावत हस। नहीं ओ, खार बेहार ले आथंव, हैं? खेत डहर का तुमन ला देखे बर नहीं हे। अब जाके बाहर रात दिन गड़े हव, अब आत हव मरत पियास, बहू बहू चिल्लावत हव, पानी दे दे ओ कहिके, तो तैं ओती ले किलर के आवत हस। त तैं हेर के नहीं पिए सकत हस, तोर नौकर लगे हंव मैं, 10 परत तो देत रही हंव। वाह रे बहू, तोर सही तो पी ले। तोर सही बहू कोकरो झन रहितिस ओ। मत मिला, मत मिला। मत तोर सही सास कोनो मिलतिस मत, समझ गे? अरे त भात सहरा जे मोर असन मिले मोला। हाँ, बहुत सहरा समझ गे कि तोर सुघर बहू मिले, सुघर। हाँ, तो सुघर ह चंदा मोर घर में दिया बत्ती नहीं लगाय, तोर सुघर के मारे। त कइसे? आय, हाँ, सगरी बुता तो करके देवत हंव, तभो तोर मन नहीं आवत हवय। त का करबे, तोर सोझे में बिहा, खेत ला गहना धर के तोर बिहा करे तो सोझे में। हाँ, त मोरे बर ते गहना धरे हस, सब कमा कमा के छूट जा, तो नौकर थोड़ी ना लगे हंव, सगरी बुता करके देवत हंव। अतः घर में ही दोनों झूमे। त कइसे? मोर कमाए बर लाए का नौकर हंव मैं तुंहर? अपन से मतलब रखे करा, समझ गे? मोला मत घसीटे करा, ये सब आज के बहू कतका बढ़िया खेत खार जाथे, अच्छा। घर के बूता करथे, तैं घर में त पर्दा वाला बहू अन त पर्दा में नइ रहिबो त कइसे? जियत ले कर ले, मरबे त हमीच मन तो करबो से। अब कब मरत हस ना कब, जल्दी मरते त उन्हें तेनो नहीं। मोला त मरद बनात हस का हो? हैं? तोर ददा घर ला पोसत हस मोला हो? त मोर मरे बनात हस? हैं? अपन घर के चीज ला खात हस, मोर बेटा के कमाई ला खात हस, तह नहीं जावत हस खंती, त मोला लाके पोसत हस। मरे बनात हस मोला तह, हाँ? तोर ददा दाई ह मर जावे ना, मोहे काबर मरिहा? अरे यार, वो भी साले चंदवा ल 1 घंटा हो गे भेजे बर। माल ला लेबे, उही डाहन ले गिलास डिस्पोजल लेके ला लेबे कि अभी तक ले नहीं आत। साले 1 घंटा हो गे साले बैठे बैठे, इसने नसा फट गे साले। चल आतेच होही। अरे यार, बहुत टाइम लगा डरेस यार, भीड़ भाड़ रहिस का? चिल्ला मत बे, सुन बतात हूँ। का चीज? का हे ना, बड़ा मुश्किल से मिलिस, खोजत रहे यार। ऐसे का? हाँ, धरे ला। चल बे। चखना उखना दुकान बंद हे। अरे चल, मान लेथन, वो डाहन खा ले, पी लेबो। पी लेथन नहीं हे। दुकान वाला के ना, शायद ओकर डौकी धुन काकर तबीयत खराब हे, दुकान बंद हे यार। अच्छा। मोर तो एक बार चलथे यार भाई। मैं तो दू पी लिया भैया। मैं एक भी पी दूंगा। ले, बना ले, बना ले, बना ले। पानी की जगत नहीं है बे दादा। चल। चीयर्स। चल, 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 ले, ले ना बे। मान। मजा आ गया यार, माल हे एक नंबर के खांटी हे। सुन ना भाई चंदवा, ओए। हमर मन के दोस्ती अमर हे भाई। नहीं, हम कभी आज तक झगड़ा लड़न नहीं जानन, तेरे बेल तक नहीं जानन। तै चिंता मत कर। भाई से भाई बात नहीं करन भाई। मोहल्ला वाले मन हमर मन के दोस्ताना ल देख के नहीं जलथे साले मन। एला कल बर रख दो रे। हाँ? कल बर रख दो। ले रख दे, कल बर काम हे। अउ सुना यार चंदवा। भई यार, मैं परेशान हूँ, का करबे यार, बाई रात दिन ये ले दे, वो ले दे, लइका ल पढ़ाऊँ कि डौकी बर लाऊँ, का करँव, ही बहुत परेशान रहिथँव यार। अब अपन अपन घर के बारे में सबे झन जानथे, वइसने तो मोरो डौकी हे साले हे। हैं? काय काय साले हर हफ्ता 15 दिन के 15 दिन साड़ी ले, ब्लाउज ले, त मोला चल इहाँ ले, उहाँ ले। सुन ना भाई। हाँ भाई। तोला ना झगड़ा नहीं होना है, ना मोला नहीं झगड़ा होना है। हाँ, हाँ, हाँ। डौकी मन के चक्कर में झगड़ा होनेच नहीं हमन ला। हमर बीच में फंसना ही बेकार है। बेकार है, उमन अगर लड़ाई झगड़ा होथे तो रेंग दे। हाँ। हाँ, झगड़ा होने नहीं है साले। बिल्कुल सही बात। ठीक है? बोलत हस। हाँ। और कोई प्रकार के मन मुटाव नहीं करना है। नहीं करना चाहिए। हाँ, देख तोर डौकी मोरो घर आथे। हाँ। मतलब तोर बाई मोर घर आथे। हाँ। मोर बाई तोर घर जाथे। शक भी नहीं करना है ना। नहीं, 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 हाँ, नहीं, नहीं। हमार मन के दोस्ती ना अमर है। ऐसने, ऐसने रहा है। अब ऐसने रहा। ठीक है? चली? चल, चल। धर लेते हूँ। अरे छोड़ ना अरे यार। लइका मन डबल ऊपर रोटी खाही। चल, धर। समझे का? थोड़ा उठाया यार, थोड़ा ज्यादा। हो गया तो ज्यादा का? हाँ यार, एक पौवा पिए का आदत है। चल, चल, चप्पल ला भाई। चप्पल ला पहन लेना भाई। चल। पूरा सांझ हो गे हवय, अउ एकरो आय के टाइम हो गे हे। कोन जानी पेमेंट ला पाइस धन नी पाइस, अउ कलेच किस्त पटाना हे। संगी मन फोन कर डारे हे, 500 खंगात हे। जात हंव ओकरे इहां, मोर संगी ह मांगा कइसे नी रहे, ते मन संगी हे त 500 ला तो देबेच कर। बैठ ना बहिनी। देख डारे हंव, काबर लुकोत हस? नहीं लुकोत बहिनी, वो थोकन गिन डारे रही ना, त रखत हंव, बता। आज अति बढ़िया दिखत हस बहिनी। त हम तो रोजे दिखथन बहिनी, बता न तैं। थोकन काम रहिसे बहिनी। का काम बहिनी, बता। सुन ना। काय? हमर इहां के ना ओकर पेमेंट ह नहीं आथे कदे वो अभी। हाँ, हाँ। दुए दिन लगही कथे। त कइसे नहीं दे या? त कलेच किस्त हे कदे बहिनी, त मोला ना 500 के जरूरत रहिसे वो। नहीं दे सकंव बहिनी, मोर घर वाला जानी मोला कुत्ता ले छाड़ डरही या। तैं पैसा कौड़ी के मामला में ना मत कही, तैं कुछ अउ सामान कहिते ना बहिनी, त मैं दे देतेंव, लेकिन पैसा कौड़ी के मामला में मोला मत कही या। देख बहिनी, कलेच कुकरी साग रांधिस हे मोर घर वाला हा, हाँ। त मैं तोला कत्ता मोर संगी रे, कतका मस्त जानथे कि देख, एक कटोरी साग के डर म तोला जान के अमराए हवं, अउ तैं 500 ला नहीं दे सकत। त खाए पिए के जगह अलग हे बहिनी, पैसा कौड़ी के मामला में थोकन आने हे, तैं तो जानथच, है ना? तेकर सेती नहीं दे सकंव बहिनी, पैसा उस समय हो। जा रे बहिनी, तैं जलन मारथस काय मोर बर? या, तैं बारा तो चौ छक छक है ना, गोरी हस तेकर सेती, है ना? तेकर सेती तो मरहावे हम। 500 पैसा ला तोला मांगत हंव त नहीं दे सकत हस। ओ दिन कइसे जान ला दे दहा, मोबाइल ला दे दहा, कहिके कहत रहे हस। अच्छा, त ओला भले कहि दे हवन, हम पैसा कौड़ी थोड़ा ना कहे हन कि पैसा कौड़ी तोला दे दहा, ऐसे कहिके। नकटी अस रे साउत, तैं ना खाली खाली देखे बस के संगी, अब जाने। दादा, ते मोला गारी देथस रे, आय? मोरे घर म ते आके मुही गारी देवत हस। मटमटावत हे, हमरे घर म आके हमी धमकी देवत, दादा, ए डौकी कइसे हवय? हाँ, नकटी अस रे सऊत, तैं मोर करा नइ जास घूमे ला जाने। दादा। मोर डौका ला चंदवा ला लाइन मारे बर जाथस। हाँ रे, तोर डौका छक छक ले बरत हे, लाइन मारत हे, तो रोज नइ जाना तो का रे, यार, दद्दा जन सेटिंग हे तेल ला। त कइसे बोरिंग करा हाथ ला धरा के कहत रहे रे? सुन ना भाई। ओए। मोर नशा फुल हो गे भाई। एक मिनट रुक जा बे, रुक जा थोड़ा सा रे, रुक जा रे। मोला मोर घर तक छोड़ दे भाई। हाँ, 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 हाँ। चल ना, चल ना, मैं लेगत हँव भाई, चल ना। का कुलुल बुलुल होथे रे? कोन? हैं? काय तोर घर म? चाव चाव का आवाज हे? तोरे घर म होवत हे। चल। मोरे बाई कस आवाज आत हे रे। हैं? हाँ। तोरो बाई कस आवाज आत हे रे तोर घर म। हैं? अरे हो भाई। चल तो, चल तो, चल। चल, चल। तोरे तो धरे रहिस रे, आय, दुकान म तभे फेरम लवली लेवत हे, ही, ही करत रहिस हे ना, ओकर म तो डौका हे, दे देथे। हमू ह जानत हन रे, समझ के दद्दा जन चलात हे डौका ना बाहर म, तेला हमू ह जानत हन, दुकान म तभे ना, फोकट के रहत हे, ओह दे देथे, फेरम लवली ले जात हे, ही, ही करके दांत ला देखात हे। अरे, हाँ, हाँ, जा ला नइ जानत हों मैं, हाँ, कतका कन मइके म जात हस, त ओ छोकरा, ओ छोकरा ला लाइन मारत हे तेला, अउ हाँ, हाँ, अउ कइसे कहिस, रुक, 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 कइसे ओ दिन मइके गे छट्ठी भात खाए, अई, त मोरे साड़ी ला पहिन के गे या, त तोला शरम नइ आही? तोला शरम नइ आही? अरे, त कइसे बोल, बोल, कइसे, कइसे मार दे, मार दे, जान ला ले, डोकरा डौका आ गे, ए, तो ठेका डौका आ गे, समझ गे। रात दिन तो डौका, हाँ, मोर डौका ला ले लेके दारू पिए जाथे, हमरे पैसा म तो डौका दारू पिए। अच्छा, तो डौका समझ गे, मोर पति के कमाई ला लेथे, समझ गे। ए, हाजी, ए, हाँ, ए, नकटी, हाँ। लाइन मार मार आथे जी, लाइन मार मार आथे, इस घर म। तैं नहीं भाग के चलो, रात दिन तोला देखे बर आथे, मोर करा बुले बर नइ आय। ए, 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 भाई, ए, जान बा, तोर डौकी समझा दे भाई, नहीं तो हम दोनों झन में दरार पड़ जाही भाई। तोर डौकी समझा के रखता है। नहीं, समझ गए? समझा के रखते हैं, समझा मोर डौकी बिल्कुल सही, कोई गलत नहीं है। तोर डौकी सीधवा है, समझ गए, तोर डौकी सीधवा है, कैसे? देख, दोनों के बीच में मत बोला, देख, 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 ठीक नहीं। ये हम कैसे करती हो? चलो, उठा जी, उठा, उठा। उठा, उठा। अरे, उठा दे। उठ जी, उठ जी। रुक जा बेटा। उठ, उठ, उठ। अब बोला, काय ना रे, काय ना? एती उठ, एती उठ, नो, एती उठ, एती उठ, एती उठ। डॉक्टर समझा। तो रुक, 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 मैं हॉस्पिटल ले आता बेटा, मोर गोड़ टूट गे हे। ये दादा, गोड़ टूट गे। भाई के ना वो। अच्छा नहीं भाई बेटा, दोस्ती तय ना। ठीक है, अब तय घर मत आबे हमारो। तहूँ मत आबे हमर घर में, अपन डौकी मत भेजे। चलो। साड़ी ला भेज देबे। नहीं, नहीं, जान ले, चल, चल, चल। मोरो लुगड़ा तहूँ भेज देबे। अरे रुक तो। हॉस्पिटल ले आन दे तो बताओ। चल। चल, हॉस्पिटल चल दे। चल। दादा, मर गे, वो बना बैठ के ए, मन, हाँ? सुन ना जी। का जी? ये थोड़ा गरम पानी करके रखबे, मैं डॉक्टर कर ले आत हूँ। ले त जा, अहू मन ल मैं सबक सिखात हूँ, तो गरम पानी करके जात हूँ मैं। हाँ, मैं लिफ्ट ले काकरो सन चल दूँ, हाँ, ले चल, ठीक है, वो मन ल मैं बता के बैठ गई मन ल। ए, सुन ना जी। का हो गे? त घर में रही, मैं आत हूँ, थोड़ा दिखा के, काहे मोर देह में थोड़ा लगे है ना। अब एक्सरा, एक्सरा करा ले। अरे, एक्सरा नहीं लगा जी, उतना तो नहीं लगा, देह में लगथे थोड़ा सा, देह थोड़ा हाथ दर्द देथे, मैं आत हूँ अकेला। ते घर म रही। ठीक है, तो लागे थोड़ी। नहीं लागे हे मोला, का लागे, ओकर मजा ला मैं बताऊं। अरे लड़ाई झगड़ा नहीं करना, कुछ नहीं करना, ते समझत नहीं, मैं जात हूँ। बहुत हो गया, ओकर ना दोस्ती तुम्हारे मन की बहुत एती थी, ठीक करे नोला। ओकर संग दोस्ती नहीं रखा ना वाला, मैं गोठियाऊं। ले चल, ठीक है। बैरी दुश्मन पट ले मर जा। रितु, ए रितु, केती हस बहिनी? का हो गे ओ? का करे खेना के? साका छाका करे? अरे, मैं ना तो लड़ाई करके गे हाँ, बहुत पछतात रहे रितु, सही मा। मोर घर वाला हा तोला बातचीत मत करबे कहे, तोर से दोस्ती तोड़ देबे कहे। मैं आई, एती सुन ना बहिनी, 500 के चक्कर म ते अपन दोस्ती तोड़त हस रे। 500 वाले रे, त 500 के ना चक्कर म दोस्ती उस्ती मत तोड़, समझ गे? अउ किस्सा पटा लेबे। अरे, हमर घर के टेकले अच्छा खराब हे वो। आई, अउ तोर घर के कहाँ हे? तैं बार बार बहिनी वही चला पूछ के शक पैदा कर देथस, तेकरे तो लड़ाई झगड़ा होथन कदे। ना, ये मतलब कहाँ गए नहीं दिखते कि कहा था? अरे, ओ मन दुनों के दुनों ना, ओई कति ले पी पा के झगड़ा होके आए रिहिस होही बहिनी, अउ सब गुस्सा ला डौकी मन के मन निकालथे। अच्छा, हमर त एकरे से कुछु गलती नहीं हे, अउ बिना मतलब के मतलब अपन गलती ला बैठ करत रहन, बैठ तो मेरा। अरे, वो मन बेवकूफ हे, बेवकूफ, जो लेडीज मन के बात म ना आके, अउ का बोलथे, हमन दुनों दुनों गोठियाथन, डौकी मन के बीच में डौका मन कदापि नहीं कूदना चाहिए, लेकिन वो मन ला समझदारी नहीं हे, बेवकूफ हे, बेवकूफ हन दुनों। सुन ना बहिनी, वो दुकान वाला के फेर फोन आ रिहिस रे। सही म रे? तो फेर फोन आ रिहिस हे, अउ कहत रिहिस तोला मिस करथंव कहत रिहिस हे। अच्छा।